कमेंट ठीक ठाक आवत हे वीडियो मोर। काय देखत हस भांचा? मोर वीडियो मन में कमेंट करे तेन ला देखत हंव ओ मामी। काय कमेंट करे त भांचा? तोर वीडियो बहुत अच्छा लगथे भैया, अइसे कहत हो। तोर बहिनी नइ हे, तेला जान डरे होही भांचा, राखी बांधबो कहत होही। ओमन बड़े बड़े परिवार के हरे वो, मोर जइसे गरीब ला कहाँ भाई बनाही? अउ मैं काय दे डरहूँ ओमन ला? जादा नहीं, दू ठन पताल अउ धनिया मिर्चा ल दे देबे भांचा। प्रेम हे ताल काय भांचा, बड़े अउ छोटे नी लागय। बाकी का हे ना, मोला अच्छा नइ लागे मामी, बड़े बड़े मन सन मिले जुले बर। अब सरकार बन गिस होही भांचा, जीतिस होही ते मन। हाँ, नवा सरकार तो बन गे वो, त ते काय उम्मीद रखेस वो, काय चाहत हस नवा सरकार से? ये जेठ के महीना ल बंद कर देतिस ते बने रहिस भांचा, लटपट पहाथे। कइसे गोठियाथस मामी तहूँ ह? बने त कहत हंव भांचा, परान निकले असन लागथे। आहू हवो मामी, ये गर्मी के दिन हे त जेठ के महीना ल बंद करा देतिस कहत हस। ठंड के दिन आही त ठंड ल नइ सह सकत हंव, वो महीना ल बंद करा दे कहिबे त उसने हो सकही वो? ठंड के दिन सका जथे भांचा, पांच ठन कथरी ओढ़थंव मैं ह। त ये गर्मी के दिन हे त कूलर चालू नइ कर सकथस वो? कूलर ले बर पइसा रहतिस त बाते काबर आतिस भांचा? तहूँ कहत हस ते ठीक बात हे मामी, बाकी ये तो भगवान के बनाए हरे वो, कभी धूप कभी छाँव। एला सरकार तो काय, सरकार के डोकरी दाई घलोक कुछु नइ कर सकय। सरकार ह नइ बंद करे सकय त भगवाने बंद कर देतिस। विधि के विधान में लिखा गे हे, वो ह बंद नइ हो सकय मामी। चाहे करोड़पति होय, चाहे भिखारी होय, जे दिन मरना हे, वो दिन मरही। ए दरी के चुनाव म कइसन हल्ला होत रहिस भांचा, धाय ओला जीतही, धाय ओला जीतही, कहत रहिस हे। ए दरी भारी कांटा के टक्कर रहिस वो, सब आदमी पूरा सन्न हो गे रहिस हे। कांटा घलो खतरा ताय भांचा, निकल गे त निकल गे, नइ त गोड़े ल काटे ल लाग जथे। काकर काकर घर लोग लइका होइस भांचा, बड़ फटाका घलो फूटिस हे। लोग लइका काकरो घर नइ होइस वो, उही जीतिस तेकर सेती जगह जगह फटाका फोड़िस सब। कहाँ के पइसा पइस होही त भांचा, ओतेक फटाका फोड़े बर? गांव में त कुछु नइ हे वो, शहर में तो कई हजार, कई लाख रुपया खर्चा करथे एमन। हमन कभू देखबो त नइ देखबो भांचा, 1 लाख रुपया ला। कुकरी, मछरी, अंडा, इसने सब चीज ला खाबे त थोड़े देखे ल मिलथे वो 1 लाख ह। त्याग करे ल पड़थे, त्याग। 8 दिन तो तियाग देन भांचा, दुए दिन तो खाथन, अउ कतेक तियागबो तिही बता। भारी त्याग करने वाला हस वो मामी, मैं जानते नइ रहे हंव। कइसे करबे भांचा, जिंदगी में कुछ पाना हे त कुछ तो खोए बर पड़बे करही। अरे, मुझे चक्कर आने लग गया अब। सही पकड़ेस मामी। तो चुप तो तू रह। हमर किस्मत में लिखे बर भुला गे होही तइसे लागथे भांचा, पइसा कौड़ी ला। किस्मत ला बनाए ल पड़थे मामी, कर्म करे ल पड़थे, मेहनत करे ल पड़थे। सही पकड़े हैं। मेहनत भारी करेन भांचा, 4 बजे उठ के गोदी फेंके ल गे हन। राते भर के सब्जी रांधन, सुबह चटनी बासी खावन। अभी के मन ओइसना करही त आरा पुठा बइठ जही ओकर। ये आरा पुठा का चीज हे मामी, थोड़ा डिटेल में बताबे तो, मैं नइ समझत हंव। गाड़ा के चक्का म लगे रथे भांचा, आरा अउ पुठा। भरती गाड़ी नइ सहे सकय त चुरचुरा के बइठ जाय एक आध घांव। अच्छा, ठीक, ठीक, ठीक। बने कहत हस मामी, बने कहत हस। ले मामी, त मैं निकलत हंव, ब्रेक के बाद मिलबो। फटफटी मिले के साइकिल के भांचा? हे प्रभु, हे प्रभु, हे हरि राम कृष्ण जगन्नाथ प्रेमानंद, ये क्या हुआ? चल दादी, खाना खाबे। का साग रांधे हस वो? मुनगा रांधे। मुनगा काली खाए रहेन वो, आज अउ काबर रांधे हस? भांचा कहत रहिसे मुर्गा ल जादा नइ खाना चाही कहिके। मुर्गा नइ कहत हंव वो, मुनगा काड़ी कहत हंव। भोरहा धोखा हो गे रिहिस वो मोला। ले चल जल्दी खाबे। जा न दई, मोर फ्रिज के पानी लान, पियास लागत हे। चल ना, खा लेते त नइ पीतेस वो। जोर से पियास लागत हे, पहिली पानी पी लेना त खाहूं। ले त मैं लानत हंव। पिक्चर अभी बाकी है मेरे दोस्त। अरे, कहना क्या चाहते हो? No, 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 no. बइगा झार देना गा, चढ़े हवे बिच्छी उतार देना। हेलो। अरे, तोर नवा वीडियो नहीं आवत गा। अरे, नया वीडियो तो अभी हाले में डाले हन गा, जेकर नाम हवय भूत। संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़। अरे टूरा, ये का तमाशा लगा के रखे हस? का रात दिन वीडियो बनाई है रा? रोज बार सब्जी बेचे जाते त। अरे, मैं टाइम में सब्जी बेचे बर जाहूँ गा, अभी वीडियो बनात हूँ, एमा तोला काय तकलीफ है? अब ते छोटे से सब्जी बेचइया, तोर वीडियो कोन देखही रे? अच्छा कहिथस गा बाबा, इहाँ चाय बेचइया ह प्रधानमंत्री बन के पूरा देश ला चलावत हे। Oh no! त का मैं इंस्टाग्राम, यूट्यूब, फेसबुक नहीं चला सकूँ गा? अरे, चाय बेचई अउ सब्जी बेचई में बहुत अंतर है रे बाबू। सब्जी बेचई छोटे मोटे काम नो है बाबा, ओला सिर्फ बेचने वाला जान सकथे, कतका मुश्किल काम है तेला। अरे, सब्जी बेचई काय मुश्किल काम है रे? हमर सिखोय ते हमला सिखोथस रे। अरे, मुनगा धर के जाबे त आलू नी लानेस किथे गा, अउ आलू मुनगा धर के जाबे त गोभी नी लानेस किथे, अउ गोभी धर के जाबे त भाजी नी लाने ते बाबू। गर्मी के मारे कुछु नी सुहावत हे, अइसन चरित्र हे। अरे, धंधा वाला सब सुने ल पड़थे गा, सबसे प्यार से बात करे ल पड़थे, समझे? त का मैं सब झन ला मारे बर कुदाथंव गा? अइसे बात करथस नहीं। कतका प्यार करथंव तेला मैं जानहूँ, मोर आत्मा जानही। अरे, तब मोर बात ला समझबे नहीं करस गा। अब नहीं समझबे, नहीं सुनबे, तेला मैं काय करहूँ जी? ठीक है, मैं जावत हूँ। अब आए ना लाइन पे। त भाई गे, चुपचाप रह। मोला सोच बाय ते ह वीडियो बनावन दे। मैं तो डर गई। संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़। अगर मोर वीडियो में आप मन ला काम करना होही, त मैं रहिथंव धमनी गांव में, अउ ये ह नया रायपुर में बस लगे छुए है। आप मन ह एती आहू सीधा, ओकर बाद ऐसे मुड़ जहू, ओकर बाद में सीधा आके फेर ऐसे मुड़ जहू, तहन मोर गांव पड़ जही धमनी। कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर। चलो भैया, देसी टमाटर, देसी टमाटर, अभी फरे वाला टमाटर में आओ, अभी फरे वाला टमाटर में आओ। धनिया है, मिर्चा है, आधा है। ये क्या? इसने तो अपन की धड़कन तेज कर दी, वीरू। दुनिया में रहना है तो काम कर प्यारे। अब का दाम बता? बस। है? चलो भैया, पताल है, धनिया है, मिर्चा है, आधा है। 10 के धनिया, अउ का दंव का? धनिया भर दिन 10 के। जे ने बने दे नीचे चुकाई देवा। धनिया बढ़ गे गा, धनिया बढ़ गे हे। 100 रुपये किलो मंडी में भाई। टमाटर भी है। हर धनिया ये दिन में कहाँ आही गा? हर धनिया ये दिन में नहीं आवे। हर धनिया वो दिन में आथे गा। ये ले। अउ का दंव का? 10 जी। क्या बात है सर, क्या बात है सर।